नइ चाही गोरी नारी कोनो शहर वाली, नइ चाही टिप टाप कोनो मतवाली वो, कारी सवरेंगी मैं मुहा गेंव ना। मयूर पाखी कस नैना मा तोर वो, मयूर पाखी कस नैना मा। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत हन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अब आज हमर बीच में बैठे हे हमर छत्तीसगढ़ के बहुत फेमस गायक, जिखर मन के गीत के जैसे मैं बात करौं, नई चाही गोरी नारी बहुत फेमस होए हे और आप मन बहुत सुने हो, बहुत पसंद करे हो इखर मन के गीत ला। तो ओखर अलावा भी और बहुत सारा एमन ह गाना गाए हे। हमर बीच में हबे गायक गंगा प्रसाद साहू जी, और जानबो इखर कला जीवन के बारे में। बिल्कुल आप मन ह बने रहू, इखर निजी जीवन के बारे में भी आप मन ला जाने बर मिलही कि आखिर कहाँ रहना होथे, काय करथे, कैसे ये कला संगीत के क्षेत्र में एमन ह आइस हे, सब चीज़ ला जानबो। तो बिल्कुल बने रहू संगवारी हो। अब ज़्यादा देर न करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ। हमर बीच में है गंगा प्रसाद साहू जी भैया। भैया, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार। जय जोहार, धन्यवाद, पूरा दर्शक मन ला धन्यवाद। अउ मैं दिलीप भाई ला तो बहुत बहुत शुभकामना देता हूँ, आप बहुत आगे बढ़त हो, बहुत चर्चा है आपके, और आपके चैनल मोर मितान के बहुत चर्चा है। बहुत बहुत बधाई आप ला पहली। आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद भैया, कीमती समय निकाल के आज समय दे हो, ये दे हमर बीच में बैठे हो। भैया, आप मन के तो गाना ल बहुत सुनेन हमन हा, नई चाही गोरी नारी, और बहुत सुपरहिट होइस वो गाना हा। ओखर अलावा भी बहुत अकन आप मन गाना गाए हो, गाना ल तो सुनथे लोगन मन हा, लेकिन कई बार, कई घाव मन में ऐसे चलत रथे लोगन मन के, जे आप मन के चाहने वाला है, भाई गंगा भैया कहाँ रहत होही, काय करत होही, कैसे ये कला संगीत के क्षेत्र में आइस होही, ऐसे सब सोचथे, मन में विचार चलथे। तो आप मन अपन बारे में बताते हो, सबले पहली तो आप मन के रहना कहाँ होथे, कब जन्म होइस हे, पढ़ाई लिखाई, ये सब ला बताते हो भैया। मोर 85 के जन्म है और मोर गांव बरछा है और बहुत जिला? जिला रायपुर, रायपुर जिला के रहइया हूँ मैं। हाँ। और पढ़ाई लिखाई की बात करबो तो भैया? पढ़ाई लिखाई तो मैं ग्रेजुएट हूँ। और तो ये कला संगीत के क्षेत्र में कैसे आप मन कदम रखे हो, परिवार के कैसे माहौल रहिस हे, एला हमर दर्शक मन ला बताओ। अब ये क्षेत्र में आए के नहीं रहिस हे, मोर दादाजी मांदर बजाए तो ओकर संग में बचपना से जात रहे हूँ। और जस गीत, सेवा गीत में इंटरेस्ट रहिस हे, अच्छा लगा है। जी, दादाजी के नाम बताओ। दादाजी के स्वर्गीय सोनू राम साहू जी, अभी 2 साल पहली निधन होइस, स्वर्गवास हो गए दिवाली के समय में। और ओकर साथ में प्रेरणा लिस हे एक संगीतमय माहौल में, और विशेष कोई नहीं रहिस हे कि छत्तीसगढ़ में कोई गायक बनहूँ। धीरे से लीला में काम करे हन, परी बने हन, हमर गांव के सियान मन सुनाए, सिखाए, चिल्लाए, तो धीरे धीरे आगे बढ़े हन, तो जस गीत, सेवा गीत गाए ला धरे हन। स्कूल में घलो कुछ कार्यक्रम, फंक्शन होए तो नाचन, एनएसएस के माध्यम ले कहूँ गाँव जान बाहर में तो वहाँ भी नाचन कूदन, तो प्रेरणा स्कूल से मिले है आगे बढ़ाए के, टीचर मन से, दोस्त मन से। अउ पढ़ाई लाइफ जैसे जैसे आगे बढ़िस, तो पढ़ाई लाइफ में कुछ विशेष नहीं कर पाए हन, तो ओकर बाद में फिर सोचेन कि कुछ आय के स्रोत बने, साधन बने, तो धीरे धीरे सनई सनई आगे बढ़े हन। तो आज भगवान की कृपा से, ऊपर वाले की कृपा से, सरस्वती माता की कृपा से आज एक बढ़िया जगह में स्टेबल हन। बहुत ज़्यादा सुपर हिट नहीं होना चाहन, मगर घर चले, परिवार चले, हमर कलाकार मन बढ़िया रहे, ओमन ला भी आय के बढ़िया स्रोत मिले, ऐसे चाहत हन। जी, तो आप मन के शुरू से कहे जाए तो स्कूली जीवन से ही रुचि रहिस हे, जेन ह निरंतर आज भी चलत हे। तो शुरुआती दौर में आप मन के उम्र कतेक रहिस होही, तब जो है पिता, मतलब दादाजी के साथ आप मन ह संगत करे चालू करे हो? अब बचपना तो याद नहीं, मगर बचपना से जहाँ भी सेवा गीत होए तो दादाजी के साथ में घूमत रहूँ। और विशेष कोई मोर गुरु नहीं रहिस शुरू में, सनई सनई आगे बढ़े हों। और बहुत समय बाद में हमर गांव में बहुत झन दोस्त यार रहिस हे, जैसे बलिराज भाई है, वो मोला प्रेरणा दे रहिस हे। एक बहुत अच्छा चैनल है जेके मूवीज, जगत खंडेलवाल जी, ओकर माध्यम से पहला कैसेट सुरांजलि स्टूडियो में गाए हन, जस गीत ही गाए हन, जेन ला हमर बेंजो वाला भैया रहिस हे ईश्वर यादव जी, अभी हावय, बहुत बढ़िया बेंजो बजाथे, ओकर माध्यम से जाहिर उस्ताद जी जग गाना लिखवाइस हे। तो वो एक पहला कैसेट निकलिस हे, तेला सुरांजलि स्टूडियो, बहुत पुराना स्टूडियो है आज भी, भोला साहू जी, कार्तिक भैया जी, ओकर माध्यम से रिकॉर्डिंग होइस हे, बड़े-बड़े संगीतकार मन सन संगत मिलिस हे, अउ फिर वो समय गाय ल नहीं आत रहिस हे, बस मार्गदर्शन में इसने गा दे रहेन। फिर भी नहीं रहिस हे कि हिट होना है कि सुपर हिट होना है, और सनई सनई अभी फिर जिंदगी आगे बढ़िस फिर। जी, तो वो कौन से जस गाना रहिस, हमर दर्शक मन ला सुनाना चाहू, जेकर से आप मन के शुरुआत होय रहिस हे? सबसे पहली गाना एल्बम में मैं गाए रहे हूँ, जाहिर उस्ताद जी ही लिखे रहिस गाना ला, सरस्वती वंदना। सरस्वती माई मोर, सरस्वती माई, सरस्वती माई मोर, सरस्वती माई, तोर परसादे गुण, तोर परसादे गुण अमृत पाई, सरस्वती माई मोर, सरस्वती माई। ये बहुत प्यारा गीत है और एला मधुसूदन भारती जी, जो बांसुरी वादक है, हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ बांसुरी वादक है शुरुआत के, ओकर माध्यम से घर में जाओ रिहर्सल कराए सर मोला, तो ले दे के गाए रहे हूँ स्टूडियो में। क्या बात है, वाकई में वो आप मन के आवाज़ ला जब सुनथन कोई भी गीत में, तो ऐसे लगथे साक्षात माँ सरस्वती विराजमान है, ऐसे प्रतीत होथे भैया। आप मन जब छोटे रहे हो, तो काखर जो है गीत संगीत ला पसंद करो, काखर ला आप मन सुनाओ, हमर छत्तीसगढ़ से कौन से कलाकार मन ला आप मन ज़्यादा सुनाओ? शुरुआत में तो जस गीत ही सुनन, तो हमर छत्तीसगढ़ में तो दुकालू यादव जी के ही जस गीत चलथे आज भी। और भले 1000 जस गीत आ जाए, मगर जब नवरात्रि में बजथे तो आप अधिकतर सुने हो दुकालू यादव जी के ही बहुत पुराना पुराना गीत है, जुन्ना गीत है, पूरन साहू जी के गीत है। एक यादव जी है, नाम भूलत हूँ, बहुत अच्छा अच्छा, अरुण यादव जी, ओकर मन के गीत है, मतलब सेवा गीत में, फाग गीत में गान, और बहुत अच्छा लगे, ओकर से मार्गदर्शन ले हम। जी, जी। तो जैसे आप मन हा ये सब क्षेत्र में जब आत गए हो, बढ़त गए हो, तो फिर कहीं ना कहीं अपन रामायण मंडली भी चालू करे हो या फिर लोक सांस्कृतिक संस्था, कैसे टाइप के फिर मंचीय कार्यक्रम दे के शुरू करे हो, कैसे जुड़े हो? शुरुआत में भानसोज में बढ़िया टीम रहिस हे हमर नरेंद्र भाई मन के, भानसोज से टीम चले, चंचल मानस परिवार। वो समय मैं पढ़ाई भी करत रहे हूँ, तो वो समय भी ज़्यादा नहीं रहिस हे, मगर अभी तो गाड़ी के समय है, मोटरसाइकिल के समय, पहली साइकिल में रामायण में जाए, तो वो समय घूमो, साल भर, 2 साल, 3 साल घूमे हो, तो माता सरस्वती आशीर्वाद दिस हे, मैं समझता हूँ। आज अगर स्टेबल हों तो रामायण में ही चले हों, साथ साथ में आगे बढ़े हों। अशोक साहू जी है जरौद से, तो ओकर साथ में भी बहुत पूरा छत्तीसगढ़ में रामायण में घूमे हन, तो ओकर माध्यम से अउ कई बार गाना गात रहिथन तो सुर के नॉलेज नहीं रहे, जानकारी नहीं रहे, और वैसे भी कोनो मेर पढ़ाई लिखाई करे नहीं हन, तो कभी कभी खान पान में ऊंच नीच हो जाथे, तो सुर आपर डीपर हो जाए पहली तो बहुत अजीब लगे, मगर फिर बाद में सोचेन, कई ठो मंच में गाना बिगड़ जाथे, तो वहाँ से शिक्षा लन कि बिगड़ गए तो गुस्सा तो आए, मगर वो सुधारा कैसे जाए। तो मैं तो वो नवा नवा बढ़िया गायक अभी सीखत भाई मन ला, तो मतलब तो अतके कहूँ कि बिगड़ना जरूरी है, बिगड़ही तभे सुधरही और संवरही। क्या बात है, बिल्कुल। अब कहीं ना कहीं देखथन हमन भैया, कलाकार मन ह, जैसे एक सिंगर के जैसे हमन बात करबो, तो अलग-अलग जगह हम कार्यक्रम दे बर जाए लगथे, अलग-अलग जगह खाना पीना, बहुत कुछ जो है कहीं ना कहीं मायने रखथे स्वर के लिए, गला के लिए, तो ये चीज़ के भी बहुत ध्यान रखे ल पड़त होही। हाँ, ध्यान रखे ल पड़थे। अउ गला तो अधिकतर नींद पूरा नहीं होय, तेकर सेती खराब होथे। मैं तो बहुत झन कलाकार मन ला बहुत अकन दवाई खात देखे हों, तो मैं तो सजेस्ट करहूँ, कुछ दवाई मत खाए करो, बढ़िया सुबह शाम गरम पानी पियो, कभी जिंदगी में गला खराब नहीं होय, पूरा नींद लो। जी, कहीं भी जात हो तो गरम पानी की पियो, मतलब। हाँ, गरम पानी पियो। अब एकर मतलब ऐसे नहीं कि खट्टा में दही ल पी दो। तो खट्टा चीज शायद गला ल खराब करथे, मगर कहूँ झन, हमर दीदी है पिंकी साहू, मैं बहुत पहली कार्यक्रम में आत रहिस हे, तो वो कुछ खा दी, मोला कुछ फर्क नहीं पड़े भाई। तो ऐसे ऐसे भी हमर बीच में कलाकार है, कुछ फर्क नहीं पड़े। और कतको झन ला ठंडा पानी पीही ते में गला धर लेथे। बिल्कुल, गोठ बात तो जारी रही भैया। आप मन के फेमस गाना सुन लेतेन, कहात हे, नहीं चाही गोरी नारी। ये गाना के बारे में बताहू हमर दर्शक मन ला। ये गीत ला, चंदनदीप भैया ला मैं बहुत बार गा सुने रहे हूँ। चंदनदीप भैया मंच में गाए, एक जगदीश भाई है बिलासपुर के गायक, ओकर साथ में एक बार प्रोग्राम होइस हे, तो वहाँ भी चंदन भैया गाए रहिस हे। बहुत पहली मंच के शुरुआत करेन, वहाँ भी चंदन भैया गाए रहिस हे। तो एक ठो गाना कम पड़िस स्टूडियो में, जेके मूवीज में रहे हों, तो भैया कोई गाना है का, कहिके फोन करे मैं हा। वो सब, अब देखो, संयोग देखो, चंदन भैया गाना लिखे के बहुत इंटरेस्ट रहिस हे, हमर संग चर्चा करे, अउ नहीं चाही गोरी नारी ला लिखिस, विशेष नहीं लिखे रहिस हे, गाए गाना ला। तो मुखड़ा ला बताइस हे, मैं गा देंव, मजाक ही मजाक में। अच्छा। अउ एमे गोविंद साव जी भैया है, अपन दुरुग के ही ना वो, जेन चंदैनी गोंदा के बहुत अच्छा संगीतकार है, छत्तीसगढ़ में बहुत अकन गीत बनाए है, तेमे संगीत दे है, मोरो गीत में संगीत दे है। वो गीत में बजाइस हे। जे दिन रिकॉर्डिंग होइस भी, तेकर बिहान दिन अउ होइस हे, तो शुरुआत के संगीत अलग बनाए रहिस हे, वो संगीत ला चेंज भी करिस हे, पता नहीं ओकर मूड में का रहिस हे। तो गाना चल गे, तो चंदन दीप भैया ल बहुत बहुत धन्यवाद। अउ एम शूटिंग कराए में हमर बलिराज भाई के विशेष योगदान रहिस हे, अउ ये गाना के एडिट घलो बढ़िया करे रहिस हे हमर राधे भैया सुंदरानी से, अउ मोहन सुंदरानी जी, लकी सुंदरानी जी के बहुत योगदान रहिस हे। फिर गाना चल गे। करण खान जी भी काम करिस हे, तो पैसा के डिमांड नहीं करिस हमर जगह, अउ चंदन भैया के प्रेम अउ हमर प्रेम के कारण में बढ़िया गीत हो गे, चल घलो गे माता रानी कृपा से। जी, जनता मन के भरपूर आशीर्वाद मिलिस आप मन ला। बहुत आशीर्वाद मिलिस हे। दो लाइन सुनाहू भैया। नइ चाही गोरी नारी कोनो शहर वाली, नइ चाही टिप टाप कोनो मतवाली वो, कारी सवरेंगी मैं मुहा गेंव ना। मयूर पाखी कस नैना मा तोर वो, मयूर पाखी कस नैना मा। तोर झिलमिल नैना ला देखी के गोरी वो, मन मोर नशा मा मता गे। तोर रुनझुन पैरी के धुन ला सुन के वो, मन मोर नाचो नाचो लागे। नइ चाही कोनो मोला ऊंचा सैंडल वाली, नइ चाही टूरी मोला जींस टी शर्ट वाली वो, कारी सवरेंगी मैं मुहा गेंव ना, मयूर पाखी कस नैना मा। ए गीत चंदन दीप भैया लिखे रहिस, पता नहीं का मूड में लिखे रहिस हे, मगर बहुत अच्छा लगिस हे। अउ गा देंव भैया, मोर कन डिमांड भी नहीं करिस हे, अउ बहुत आज भी अच्छा संबंध हे, बहुत अच्छा कोरियोग्राफर हे छत्तीसगढ़ के, फिर भी जरा से घमंड नाम की चीज़ नहीं है। मैं आपके चैनल के माध्यम से चंदन दीप भैया ल प्रणाम करौं। जी बिल्कुल भैया, ये गाना कहीं ना कहीं कहे जाए तो आप मन ला एक पहचान भी दिलाइस होही, मोला ऐसे लगथे। हाँ, पहचान दिलाइस हे, मगर मैं इतना व्यस्त रहे हूँ उस समय कि अउ गीत मोला गाना रहिस, नहीं गा पाए हूँ। एक ठो, जनरली का होथे, कोई कलाकार के गीत चल जाथे तो एक के बाद एक, एक के बाद एक गीत गाथे। गीत गाथे। तो मैं ह वो समय गा नहीं पाए हूँ। अउ ओकर कारण से मोर गुरुदेव मन कहे हे कि एक बार उठे से अच्छा लंबा समय तक चलना है तो धीरे धीरे कदम आगे बढ़ाओ। कछुआ चाल चलो। कछुआ चाल चलते रहो। अउ कोई गाना हिट होए से प्रोग्राम तो हिट नहीं हो जाए। प्रोग्राम, स्टूडियो में गाना, मंच प्रस्तुति करना है, दो अलग अलग चीज़। पहिली के नाचा ला आप देखा तो आज भी नाचा जिंदा है। जिंदा है। कतको ऑर्केस्ट्रा टीम लोकमंच खुलिस, कतको ठन बंद हो गए, दर्शक दीर्घा जानत हे। अउ आज देखथन तो आज अच्छा कार्यक्रम देखना पसंद करत हे, अच्छा अच्छा लोकगीत सुनना पसंद करत हे, डबल मीनिंग वाले गाना बिल्कुल सुनना पसंद नहीं करत हे। आज शिक्षा चारों डहान घरों घर पहुँच गए हे, हर हाथ में मोबाइल है, तो आज लइका मन शिक्षित हो गए हे। आज हर क्षेत्र में अच्छा अच्छा धार्मिक कार्यक्रम हो अउ सामाजिक कार्यक्रम हो, हमर छत्तीसगढ़ के लोकगीत हो, ओमन ला सुनना पसंद करत हे आज दर्शक। भैया, अभी आप मन के लोक सांस्कृतिक संस्था भी चलत होही, का नाम से चलथे? मैं तो जनरली बहुत दिन से महेश वर्मा जी, राजेंद्र साहू जी के साथ में चले हूँ, और फिर मैं सोचे हूँ कि हमर आरंग है जो मोरध्वज नगरी आरंग, एक ऐतिहासिक नगरी है, वहाँ ऐसे तो कलाकार बहुत है मगर एक टीम नहीं रहिस हे। या टीम बोला चाहिए हर, जैसे दुर्ग जिला एक बहुत बड़े बड़े टीम है, राजनांदगांव जिला में टीम है, रायपुर जिला में टीम है, राजिम में टीम है, तो हमर आरंग में नहीं रहिस, तो मैं सोचे एक बढ़िया टीम लोक बयार मोरध्वज नगरी आरंग के प्रस्तुति ऐसे लिखता। वही नाम से चलत हे? हाँ, लोक बयार के नाम से। जी। और रामायण भी चलत होही अभी? रामायण भी चलत हे, बहुत समय तक हमन ह 5 साल अशोक भैया सन घूमे हन जय माँ शारदा मानस परिवार के नाम से। अशोक भैया अपन एलआईसी काम करथे तो अपन परिवार में व्यस्त हो गए। फिर अधिकतर लोक मंच में, मगर जो मज़ा, जो आनंद रामायण में है, वो कहीं नहीं है। कल भी जैसे हमर रामायण रहिस हे 21 को, 22 को, 22 जनवरी को, तो बड़े भव्य दिन है राम मंदिर के। भारत वर्ष, पूरा विश्व के नज़र है भारत देश में। अब बड़े चीज़ है, मैं तो एक छोटे से कलाकार, एक छत्तीसगढ़ के एक छोटे से गांव में रहने वाला, और पूरा विश्व आज भारत देश ला देखत हे, और एक अलौकिक क्षण है। मोला तो, मैं मंच में जात हूँ तो एक हूँ, भगवान राम जी यहाँ आके लीला करे हे, वो समय हम नहीं रहे हन, मगर हमर सौभाग्य है कि हम राम मंदिर बनत हे तेन समय हन तो। जी, बिल्कुल। राम मंदिर बनत हे तेन समय हन, और मैं तो मोर परिवार के साथ में, राजेंद्र भैया के साथ में, अभी राम मंदिर बनत रहिस तो बीच में 6-7 महीना पहली अयोध्या भी घलो घूम के आए हन, तो बड़ा अलौकिक क्षण है, बहुत गदगद आनंदित, बहुत आनंद है। जी, बिल्कुल। भैया, कतेकन गाना गा चुके हो आप मन, सबो प्रकार मिला के, मतलब स्टूडियो में रिकॉर्डिंग के बात करबो तो? मैं गीत कतका कन गाए हूँ, सुरता तो नहीं, मगर जस गीत 30, 35, 40 ठो जस गीत गा रहे हूँ। लोकगीत कम से कम 30-35 ठो गा रहे हूँ। अउ ऐसे तैसे 100-150 गीत गा रहे हूँ, जेमे अच्छा से प्रमोशन नहीं मिले कारण अभी अभी एक ठो नवा गीत भैया दिग्विजय वर्मा जी के स्टूडियो से लॉन्च करे हूँ। वो गीत ला भी दर्शक दीर्घा देखो, बहुत अच्छा। जी, बिल्कुल, दो लाइन सुनाओ भैया। हाँ। टुकुर टुकुर देखत रहिथों तोला रोज सांझ के, कतको सजे संवरे गोरी तउनो का काम के, का काम के वो, मेहंदी लगा ले मोर नाम के, तोर मांग के वो, सेंदूर बना ले तोर मांग के। बहुत प्यारा लाइन है। आप देखो, हमर हेमंत ठाकुर जी कोरियोग्राफी करे है, हीरो है। बढ़िया गीत है, आप बिल्कुल सुनहू क्रिएटिव विजन में जाके हमर दिग्विजय वर्मा जी के चैनल में। तो भैया, आप मन रचना घलोक करत हो? मैं मुखड़ा भर ला बना देता हूँ। एक गीत ला जैसे मुखड़ा में ही बनाए हूँ, मगर अंतरा ल कैसे संजोना है मोला नहीं पता। तो मैं कभी कभी जनरली कोई राइटर लिख देथे वो गाना ला, गायक नहीं गा सके। अगर गायक अपन लिहाज से सुर बनाए, जैसे कोई गायक है तो हर गीत ला हर गायक नहीं गा सके, संभव नहीं है। तो वो जो गाना है वही गायक के जुबान में अच्छा लगही। तो सुर जो सरगम है वो मैं बना देता हूँ, फिर राइटर ला दे देता हूँ, जैसे अशोक भैया ला दे देता हूँ, चंदन दीप भैया बहुत अकन गाना लिखे मोर बर, ओकर ओला दे देता हूँ, तो बना देथे। अउ चंदन भैया के तो बातें अलग है, खुद लिरिक्स लिखथे। आजकल फिल्म में गाना लिखे तो ओकर सोन के नथनी कतना चले, आप जानत हो, आज प्रमोशन में गए रहे हो। जी, जी। हाँ। चुनाव वाला गाना घलोक आप मन के बहुत चलिस हे, बहुत हिट होइस हे। चुनाव वाले में तो वैसने पता नहीं डिमांड होइस हे कि गंगा साहू जी आप गाना गाओ, तो लगभग सबो पार्टी बर गाना गाए हों। अउ जैसे भूपेश बघेल जी रहिस हे, ओकर बर गाना गाए हों, ओकर अब अपोजिट बर घलो गाए हों। अलग अलग छाप, तरह तरह के, एक बढ़िया अवसर। कोई पार्टी से बंध के नहीं रहे। नहीं, कोई पार्टी से बंध के नहीं रहे, वो बंध के रहना भी नहीं चाहिए, नहीं फिर एक पार्टी के राज है, आप काम करे 5 साल, दूसरा साल आप ला काम नहीं मिली, तो का मतलब के, तो कल सबके सम्मान करना है। जी। अब मैं तो अभी राजनीतिक प्रोग्राम घलो करे हों, देखो चुनाव होत रही, कोनो हारत रही, कोनो जीतत रही भैया। हाँ। और मैं तो अधिकतर गांव जाता हूँ, सरपंच मन ला घलो कहता हूँ, आप विशेष कोई पार्टी से मत जुड़ो, आप ला गांव के विकास करना है। जो भी विधायक बनही तेकर सम्मान करो, गांव के विकास होते रही, एकजुट रहो। और पार्टी अपन जगह में है, गांव अपन जगह में है, गांव के एकता अपन जगह में है। देखो ना, राजनीति में आके लइका मन, नौजवान साथी मन, कतका झगड़ा होथे, लड़ाई होथे। अब बड़े नेता मन कहीं होथे का, ओतिक मन के दोस्ती रहिथे, है नहीं? है नहीं? तो हमन काबर लड़बो? जब बड़े नेता मन नहीं लड़े, तो हमन काबर लड़बो? ऐसे कहना है मुझे। जी। परिवार के बारे में बताओ भैया, आप मन के पारिवारिक में कौन कौन रहिथो, के झन भाई बहिनी होथो आप मन? हमन दो भाई, दो बहिनी हन, अउ माता जी हे, दादी जी हे, बाबूजी, दादाजी नहीं हे, अउ सब झन के बिहाव हो गए हे। मोर अभी वर्तमान में रहना मोर आरंग में होथे, मोर ध्वज नगरी आरंग में, दीनदयाल कॉलोनी में रहिथों मैं ह। अउ गृह निर्माण के घलो काम चलत हे, बिल्कुल आप ला सूचना दूहूँ तो आप बिल्कुल आहू, पहुँचहू। तो अभी समय है, एक साल, हमर साथ में बहुत झन साथी मन जुड़े हे, मैं ओकर धन्यवाद देंव लोक बयार के टीम में। और विशेष हमला आशीर्वाद है महेश वर्मा जी, राजेंद्र साहू जी। अभी कुछ दिन पहली फिर अवसर मिलिस महेश वर्मा जी के माध्यम से भूपेंद्र साहू जी के साथ जुड़े हैं भरतरी गायन में, रंग सरोवर के टीम में। और जी बिल्कुल, मैं एक चर्चा करने वाला रहे हूँ। अधिकतर हमन देखथन भरतरी गाना ला महिला मन हा ज़्यादा गाथे, लेकिन आप भरतरी से भी जो है जुड़ के हो, वो क्षेत्र में भी कदम रखत हो, गात हो, ओखर बारे में बताओ कि कैसे वो क्षेत्र की ओर आप मन के ध्यान गइस हे? जब मैं पहली गए हूँ, जब याद करी गइस हे, तो भरतरी ल गाना है, तो ये बात ला रखे हूँ, अब दिमाग में रहिस हे। अब भूपेंद्र साहू जी के सोच अलग है, वो एक छत्तीसगढ़ के बहुत बहुचर्चित टीम है, पुराना टीम है। अब तीने ठन टीम ला हमन जानत रहेन, एक तो रंग सरोवर हो गए, लोक रंग अर्जुंदा हो गए, अउ चंदैनी गोंदा हो गए। ओकर बाद फिर अभी टीम मन ओकरे से कुछ कुछ सीख के टीम मन चलत हे, मगर अभी तक ओकर असन नहीं कर सके जो सोच है। तो भूपेंद्र साहू जी के विशेष आशीर्वाद बहुत अकन सीखे ल मिलिस ओकर से। और भरतरी ला मैं और राजेंद्र भैया गाथन, खैरागढ़ असन जगह में संगीत के नगरी में प्रस्तुति देन तो हमर जीवन धन्य हो गए। एक्चुअल में का है, बहुत अकन लोकगीत गाए हन। जी। लोकगीत तो सब गात रहिथे, मगर हमर छत्तीसगढ़ के जो परंपरा हे, ओला लेके चलबो ना तो ज़्यादा अच्छा हे। लइका मन ला कुछ सीखे ले मिलही, कुछ आगे बढ़े के प्रेरणा मिलही, तब काम के ना। जी। अउ जनरली बोलत रहिथन मंच में, तो बोले भर ले नहीं होय, कुछ करबो तब तो होही ना। जी। तो भैया, आप मन के पूरा मतलब अभी कलाकारी क्षेत्र से ही जुड़ के अपन रहिथो कि अउ कुछ अन्य काम बुता करथो? नहीं, कोई अन्य काम नहीं है, खाली रहिथन तो गाना गाथन, शूटिंग कर लेथन, शूटिंग करथन तो थोड़ा बहुत वो छोटे से सिस्टम है, तेमे एडिट कर लेथन। क्या बात है। अउ अभी तो लॉकडाउन में देखो ना, पूरा कलाकार भूख मरत रहिस हे, तेन समय, उही समय हमर छत्तीसगढ़ के हास्य कलाकार भैया सेवक, भैया सेवक यादव जी, वो बहुत अकन कॉमेडी करिस हे, जे महू रोल करे रहेंव कुछ कुछ, मैडम घलो रोल करे रहिस हे, तो एडिट करन, गाना के एडिट मोरे कर करवावय, तो ओकर माध्यम से कुछ आय के स्रोत मिलिस हे, तो सेवक भैया ल घलो धन्यवाद दंव मैं मन से आपके। जी, जी। आप मन के के झन लोग लइका हे भैया? दू झन हे, एक, वो दोनों झन लड़का लड़का हे, अउ मैडम घलो कलाकार हे, वो भी साथ में जाथे, टीम ला संभालथे वो भी हे, अउ दोनों झन मिल के बढ़िया एक साथ, भाई, अब मैं ही काय कर डरहूँ अकेला, कलाकार मन आथे, भोजन पानी बनाना हे तो मैडम बनाथे। वो सब व्यवस्था देखे हाँ, लगथे, व्यवस्था देखे ल पड़थे। करे लगथे। हाँ। जी। तो भैया, अपन कीमती समय निकाल के समय देहो, गोठ बात करे हो, तेखर लिए तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जाए के बेरा होवत हे, आप मन अउ कुछ बोलना चाहो हमर दर्शक मन ला, आप मन के चाहने वाला मन ला? अभी एके बात बोलहूँ, बहुत अकन गाना आत हे, धीरे धीरे डलही। थोड़ा से अब परिस्थिति, स्थिति के कारण गाना नहीं डल पात हे। अउ एक बढ़िया कर्मा गीत अभी गाए हूँ, जी। ओला वीडियो हो गए हे, बहुत जल्दी ओला डल जाही चैनल में, ओला आप सबके बीच में रखहूँ। जी। धीरे धीरे आबे वो डोंगरी के पार, तोला कर्मा नचाहूँ गोरी नाच नाच के, तोला कर्मा नचाहूँ गोरी नाच नाच के, तोला कर्मा नचाहूँ गोरी नाच नाच के। लाली लाली लुगरा गजब खुले वो, अठलरिया करधन कनिहा मा झूले वो, सूता पहुँची पहिरे वो गोरी छाँट छाँट के। अउ तोला कर्मा नचाहूँ गोरी नाच नाच के। ये गीत आही, अउ बहुत अकन गीत हे, आप सुनहू। अउ अतके कहँव, हमर दिलीप भाई ला बहुत बहुत धन्यवाद। अउ एकर यहाँ भाभी जी घलो इंटरव्यू लेत रहिथे, ओकरो चैनल ला देखथों मैं हा। तो आप सब्सक्राइब नहीं करे हो तो भैया के चैनल ला सब्सक्राइब कर दो। अउ जहाँ से भी देखत हो, फेसबुक हो चाहे इंस्टाग्राम से, आप लाइक कर दो भैया ला। अउ नवा नवा कलाकार मन ला जोड़त रहिथे, एकर लिए अउ दिल से धन्यवाद। फिल्म के ला प्रमोशन करते रहिथे, मगर हमर जैसे कलाकार ला आपके बीच में लाथे, एकर लिए दिल से धन्यवाद, बहुत बहुत शुभकामना। आप मन के बहुत बहुत धन्यवाद भैया। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में गंगा प्रसाद साहू जी, जिखर सन गोठ बात करे हन, अउ इखर गाना तो आप मन सुने हो, अभी अउ बहुत अकन नवा नवा गाना आही इखर मन के, तो बिल्कुल ओहू ला सुनत रहू आप मन ह। कैसे लगिस हमर मन के इंटरव्यू, आप मन जरूर कमेंट करके बताहू, अउ मिलथन नवा कलाकार के संग में, देखत रहो आप मन अपन मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।